कांग्रेस म ए दारी विधानसभा चुनाव बर ब्लॉक स्तर म आवेदन स्वीकार करे जात हे, जेखर अंतिम तारीख 22 अगस्त के समाप्त हो गिस हे। ए दारी बालोद नगर पालिका के अध्यक्ष विकास चोपड़ा ह घलो टिकट के दावेदारी करे हे। उनखर कहना हे कि कांग्रेस म लोकतांत्रिक ढंग ले आवेदन मांगे जात हे। इही पाय के जौन भी कार्यकर्ता मन ल अइसे लगत हे कि ओमन मन अवइया विधानसभा चुनाव म पार्टी ला जीत देवा सकत हे, ओमन मन अपन आवेदन ला जमा करत हे। निश्चित रूप से, जैसा कि कांग्रेस पार्टी ने अभी तय किया है कि अपना आवेदन ब्लॉक अध्यक्ष को देना, तो मैंने भी आज ब्लॉक अध्यक्ष को अपना आवेदन दिया है, इस विश्वास के साथ कि अगर संभव हो तो पार्टी उम्मीद जता सकती है। पिछले चार बार जब भी पार्टी ने उम्मीद जताया किसी भी चुनाव के लिए, तो जनता के सहयोग से मैंने जीत हासिल की। आगे भी अगर ऐसा होता है तो इसलिए मैंने अपना आवेदन आज प्रस्तुत किया। उनकर कहना रहिस कि भले ही एक ब्लॉक में कतकोन कार्यकर्ता मन के आवेदन जमा हो जाए, फेर राज्य स्तरीय चुनाव समिति में जोन विचार होही, ओही आधार म एक उम्मीदवार ला एक क्षेत्र से टिकट अंतिम रूप से दे जाही, जेकर फैसला ला जम्मो कार्यकर्ता मन स्वीकार करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।